सही है जीजी, तेरे एक बेटो सै, बहू आ जाएगी। और दाऊ दुख तो घणा ही देख्या गैल नै, वो बहू आ जाएगी और दाऊ अपणा। या तो सही, पर नू सै, म्हारी बूढ़ी का के करां? वा तो घणा जी दुखी राखै म्हारा। बूढ़ी तो जीजी वो सहजी सी रहगी, उनको स्वभाव है वो जिसो सही, वो तो इब इसी रहगी। काकी, पर एक बात बताऊं, उम्र के गेली माणस नै बदलना चाहिए, न्यू देखना चाहिए कि हाँ, बाळकां नै के चाहिए, के ना चाहिए। पर ना, जितनी बूढ़ी होती जा ना, उतनी उसकी दिमाग सरकदा जाण लाग रहा सै। के करो, राखणी तो पड़ेगी उन्हें भी, के करे जाए सै। और बताओ, थारे घर में सब ठीक है ना? हाँ, सब ठीक, दाऊ खूब राजी। ठीक सै। एकदम। न्यू है, आंदे रह्या करो, बतला लेवांगे। और तो किते चारा कोनी बतलाण का। ले, या बैठी अड़ै तो। हाँ, ए बेशरम है। ए तन्नै और किते जगह ना पाई, कुएं पे बैठ के बात करण लागी तू? अर इसी है या गीता। हाँ, ए तन्नै म्हारी ए बहू पाई आड़ै बात करण नै। अर यो क्या करया है? यो क्या करया है यो? है, ये दूध का डेगचा तू ले आई, तन्नै न्यू ना दिख्या अक पाणी आळे में अर दूध आळे में कितना फर्क सै? ए बेलिहाज। माँ, मैं तगाजे में लिकड़ी आई और याद ना रही मेरे। अच्छा, तू तो तगाजे में लिकड़ आई, तन्नै तो बात करनी थी, मेरी चुगली करनी थी गीता ले। माँ, मन्नै इसी कोई बात कोनी, चुगली कोनी करी मैंने। ए, मन्नै बेरा सै तेरा, इसी कोई बात कोनी करी। देख ले, इसी जे साफ होनी तो वो जा कोनी है, गई ना मटर मटर। माँ, बेइज्जती होण लाग रही गाम राम में, क्यों नू करण लाग रहे सो? अच्छा, ए तू, तन्नै न्यू बेरा, ए, बेटा कोनी सर पे, अर तू आड़ै कुआ पे बैठी, तू थोबड़ा उलाले, आड़ै चौपाल चौराहे का यो कुआ, अर देश आवे, देश जावे, जब तो तेरी बेइज्जती ना होई। माँ, आपकी और मेरी उम्र में घणा सा फर्क कोन्या, पर आपकी सोच में ना आज तक कोई फर्क ना आया। दूसरी तै तीसरी पीढ़ी चाल पड़ी। कम तै कम ईब तो सोचो म्हारे बारे में, बाळकां के बारे में। गाम राम में बेइज्जती होवै है। रे बदमाश, इतनी देर में सिखागी? अक तेरी इतनी हिम्मत होगी मेरे सामने बोलण की? रुक। माँ, इसी कोई बात कोनी। ओ, कोई बात कोनी, हैं? इसी कोई बात कोनी। चलो फिर, तो घरां देखूंगी। अरे तन्नै के कहूँ, तेरी खाल नहीं तारी ना अच्छी अच्छी, तो मन्नै भी कौन कह देगा रोशनी। देख आज तू, हैं? माँ, गाल में ना मारे। मारूं ना तेरे, और तो तारूं तेरा। माँ, मेरा के कसूर है? तेरा यो कसूर सै, आगे कुआ के ऊपर बैठ के चुगली करण लागी मेरी। माँ, ऐसा कुछ कोनी, क्यों इस तरह की बात करते? झोपड़ा लेके चाली है घर तै। माँ। काला दूध की कढ़ावणी। चल, तेरा मैं पूछूंगी। माँ। भाई। के क्या नमित है? मैं तो बढ़िया हूँ, पर तू उरे हांडण लाग रहा। ताई ने उस भाभी का जुलूस काढ़ रख्या गांव में। अरे, करड़ा काम कर दिया भाई माँ ने तो। कित लड़न लाग रही थी मैं? अरे, उत कुआ पे पाणी लेण गई थी, बेरा ना के बात हुई, भाई साहब मारती ले गई है। मैं तो देखूं पूरा गांव खड़ा होकर देखण लाग रहा था। अरे भाई, मैं तो आप रस से मुलझा खड़ा हूँ, साबत गाम ने बीमा मिल गया और अपना वाली जमीन ने कौन सा डर रखी भाई। मैं तो तहसील में गया था एक बार। तू ये जमीन के चक्कर में पड़े रही है। पहले जो तेरे घर के अंदर जो बेचारा दुख पाण लाग रहा है, उनने संभाल ले। अरे वो भाभी बेचारी परेशान रहे हैं, वो मारे माँ ने समझा ना सका तू? भाई के करूं, म्हारा घर का कोई रुखाळा तो सै कोनी। इब ताऊ जिंदा होंदा ना तो अपने आप समझाए दे रे। इब हम दो बात कवांगे तो भाई कल ना थारे वर्गे नू कह देंगे, बूढ़ी लुगाई ने जीण कोन देंदे। यार तो कोशिश तो करो समझाण की, कम से कम नू कह, माँ के ऊपर बेचारी पे पहले इतना दुख पड़ रहा है, तो क्यां तै ना और दुख देण लाग रही है। ठीक कहो भाई, गलती है हमारी। कोई बात ना, मैं तन्ने बता दी मेरे लग, मैं संभालू हूँ भाई, हैं? ठीक सै भाई। करड़ा काम कर दिया इस माँ ने तो। भाभी, हाँ। रोए तै के पैर पड़ जाएगी? माँ बतेरी समझा ली है, लेकिन नू कहा करें, जिसका दिमाग ठिकाना पर सटक जाया करे ना, फिर वह किस्से के बारे में सूझबूझ कोन लिया करे है। और जे तू नू सारी हाण रोए जागी और हिम्मत हार के बैठ जागी, तो फिर हम कुकर जीवांगे? के करूँ देवर, अति की भी हद होया करे, पर माँ ने तो कदे नू दिखता है कोनी कि मेरे छोरे की बहू सै, म्हारे बालक सै ना, सिर्फ बड्डा बड मारण पर लागी रहगी। और आज तो इसा काम कर दिया कि मैं दो लुगाइयां में बैठण जोगी कोन्या। इसे के बुरे करे थे मन्ने? भाभी, बुरा तो कर ही राख्या आपां ने, जिसके तो भुगतण लग रहे हाँ, अर नहीं तो आपणे के मांग रही है दुख। देवर, आज तेरा भाई जिंदा होता ना, तो मन्ने कोई कहणिया ना था, पर के करां, इस भगवान के आगे भी किसे की ना चालती। भाभी, भगवान ने ना घणी ठाडी मजबूरी दे दी मेरे तक। मैं बोल नहीं सकता माड़ा ही माँ के आगे। इब ज्यादा कहूँगा, वा बाहर जाके रो के लोगां ने सुणावेगी, और वे फिर मेरे ती सुणावेंगे। लोग कह देंगे, "तेरा तो इसा बाप मरया, इसा भाई मरया, तू जमा ए उसर सिंडा हो गया।" ना ना देवर, बोलिए भी ना कदे आगे। मन्ने बेरा है कि माँ के के सुणावेगी, और जो चाल रहा है ना घर ने, चालण दे उसने। फिर मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू ना रोवे, अपणा इन बातां ने भीतर की भीतर में रख ले। आवेगा, अच्छा टेम भी आवेगा अपणा, इसी बात नहीं है कि सारी उम्र न्यू ए बुरे में कटेगा, लेकिन यो एक दौर सै, यो आपां ने काटणा है। भाभी से पाँ पकड़वा ले, लोगां ने तमाशा ना दिखाओ। माँ ने कोई काम बताओ ना, मैं कहूँ मेरी तरफ तै, मानूं तेरी कोई गलती कोनी, तू सही है, लेकिन वा किमे काम बताओ ना, जो आधा घंटा में होंदा, तू 20 मिनट में कर करा के एक साइड हो लिया कर। आपां ने बचणा पड़ेगा, माँ ने कोई शर्म कोनी आंदी। जब वा इतनी शर्मावै ना देखर ने, तो उस ती न्यू सोचणा चाहिए, तेरे घर में रह के रहा है। अरे, इस घर में कोई मर्द माणस नहीं बच्या। एक मैं सूं, ले दे के बता, सारी हाण का रोणा खाणा मचा रहा ना, तो मेरा टेंशन चढ़ जाए दिमाग में। ना ना देवर, अगर तन्ने कोई शिकायत ना आवे, मैं ठीक ठाक रहूंगी। अर भगवान करे मेरी भी उम्र तेरे लाग जावे। अरे भाभी, चिंता ना करे तू, माँ ने मैं और समझाऊंगा और कहूंगा, लेकिन है ना, थोड़ी बहुत तू भी देख, कोई बात कोनी है, सुन के अपणा टेम काट ले और चाल घरां चाल, उरै ना बैठे। ते चल देवर, मैं थोड़ा सा घेर का काम कर आऊं। तू रोटी भी कोनी खा रही तड़के की? मैं बाद में खा लूंगी, माँ ने काम कही थी, यो करे पाछे ने टूक बावेंगे, न्यू कोनी बावें। वा पूनम आ जाएगी, वा कर जाएगी। देवर रहण दे, जब कही ना मन्ने तेरे ते, तो चाल घर ने, मैं ईब आई, 10 मिनट का भी काम कोनी। अपणी मर्जी तै चालो तम सारे, मैं नहीं कहंदा किसे ने भी। देवर, किसने समझाऊं, यो काम ना होया ना, तो माँ फेर गैल दबा लेगी। काम बाद में करके जाऊंगी, पहले जाऊं घर ने। अरे, स्कूल में तै आगे दोनों के दोनों? हाँ दादी। किम पढ़ो सो अक न्यू ए? हाँ दादी, पढ़ाई करते हैं, अच्छे से पढ़ाई चल रही है। किम खाया था कि ना? हाँ दादी, सुबह नाश्ता करके गए थे। अच्छा। अरे प्रतीक, सारी बातां ने या छोरी बताण लाग रही सै, तू भी बोलेगा किमे, तेरे मुंह में के गुड़ की डली सै? दादी, तेरा रोज का काम है, कितने जवाब दूं तेरे? अरे तो रोज पूछूं तो की है, पढ़ाई करे है, रोज जांदा होगा स्कूल में। दादी, मेरा सिर दुखे है और ना दिमाग खराब ना करे, इस तै पूछ ले, तन्ने किमे पूछना हो। भैया, ऐसे नहीं बोलते, ये आपसे बड़ी हैं। चुप हो जा तू, मैं तेरे तै बड़ा होऊंगा। अरे रहण दे, रोला ना कर, रोटी खा ले दोनों जने। पूनम, ए रोटी ले इन बालकां की। दाऊं पड़े। ये मीठा ठीक कोनी छोरी ने। खा ले बेटा। कोई ना बेटा, दूध के साथ खा। माँ, या के करण लाग रही है तू? के करे दादी यो? अरे दूध तू पी ले, तेरी हाड्डी चमके सै। देखिए, ये छोरी ने लासी ल्या दे, दूध कोनी प्याया करे छोरी ने दिन में। माँ, गिन्नू के खांसी हो रही है, ज्यां मारी तो मैं दूध लेके आई थी। रहने दो चाची, मैं ऐसे ही खा लूंगी खाना। न्यू कुकर खा लेगी, या बर्फी उठा के मेरे कां टेक दी। दूध अरे तू खा ले, या नाटण लाग रही है ना दूध ने, दूध तै घणी खांसी होगी चीकण तै। खांसी हो रही सै इसके, मरे कोनी या, अर ना इसके टीबी हो रही। के बोलण लाग रही है माँ, न्यू तो देख ले। जितना तेरे तै कहा जा ना उतना कर ले। लासी ल्या दे छोरी ने, पीवेगी ना लासी बेटी? तो चल खा ले, न्यू खा ले। तू धक्के तै प्याओगे, पीवेगी दादी? तू खा ले, खा ले। के खा ले? मैं खुआऊं, ले मैं खुआऊं मेरे बेटा। ना, मैं कोनी खाणी, इसने खुआ दे। अरे इसने कोनी अच्छा लगे मीठा। लागे है। या बाहर खेलेगी, इसका फेर टूड़ा हो जाएगा। लागे है। मैं कोन जाऊं बाहर। तू स्याणा सै या याणी सै। दादी, मैं सारी समझू हूँ, तू फर्क करा उनमें। ओहो, तन्ने बड़ा फर्क दिखे भाई। दोनुआं ने गोड्डा के सहारे बिठा के रोटी खुआण लाग रही सूं। छोरी खातर ठंडा खाणा सही हो सै। तो किमे दे तो इसने, थाली में रोटी अर सब्जी, और किमे है तो कोनी। अरे तो रोटी सब्जी, एक खीरा काट के ल्या दे बेबे, अर छोरे खातर भी ल्या दे, अर लस्सी ल्या दे। जा बेटी, ओड़े घला ले, तेरी चाची बुलासी, अर ओड़े खा ले, ले, ले जा इसने थाली में। करड़ा काम हो गया दादी। किमे घाल के दे ना, खा लिया कर। ठीक, किस्ता में सांस लेवे सै, जमा सूखदा आवे सै। तो मैं तो खाऊं, वा खा ले तो के पेट में पड़ जाती। अरे छोरी, कुरड़ी वर्गा धन हो सै, बासी रोटी खा खा के भी गाभरू हो जा। बिगाना धन सै छोरी, तन्ने कोनी बेरा बेटा। ठीक। तू तो मेरे घर का चिराग सै ना। पापा, पापा, फोन दे दो। क्या करेगी फोन का? 24 घंटा फोन, फोन, फोन। मेरा होमवर्क आएगा। काम करके लेफ्टिनेंट बनेगी, अक वकील बनेगी तू? पापा, आपको पता नहीं, मैं हमेशा क्लास में फर्स्ट आती हूँ। फिर फर्स्ट आ गई तो तीर मार दिया? इब पूरी जिंदगी पड़ी है। आपको नहीं पता, मैं क्लास की हेड गर्ल हूँ। तेरी जबान चलण लगी फालतू। बाप के सामने चफर चफर बोलण लग रही। चल। फोन दे दो, फोन। चुप हो पहला, चुप हो। के है? के है? ना, ए छोरी के थप्पड़ क्यां तै मारया है? तन्ने बिगाड़ रखी है, सर पर चढ़ा रखी है। अरे तो मन्ने क्यों बिगाड़ रखी है? छोरा रहने तो अपना और किते तार का है, अगर छोरी की बिगाड़ने की जरूरत ना है। तो मेरे धोरै क्यों फोन मांग्या? क्यों, और किस धोरै मांगेगी? तेरा फोन दे। मेरे को तो माँ का फोन आ रहा था, नू कह रही थी, "बेटी आ जा।" फोन आ रहा था, दिमाग का दही कर रखा। हाँ बेटी, दोनों दोनों। बेटा, रो मत, जा तू भीतर जा, पढ़ ले। घणा ना हो रहा हो? जवाब दो। बैठ। की बैठ? मानू हूँ यार, छो छो में उस तक आई गई, हाथ भी उठ गया, पर मेरी प्यारी गुड़िया है वा। क्या ही प्यारी गुड़िया है? इतनी इतनी बात सुना दी, बेरा है, बालका के दिमाग पर गलत असर पड़ा इन चीजा का। मेरी माँ थी सी, वा करया करती सारा दिन प्यो, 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 प्यो। पर हम तो वा चीज बर्दाश्त कर गए, लेकिन जरूरी कोन्या सारे बालक बर्दाश्त करें और सारे एक से ही निकले। के करूं, काम का लोड इतना पड़ रहा है, दिमाग खराब हो रहा है। फिर काम करो ना, करया तो मिटेगा वो तो, करोगा उतना ही सही होवेगा। और नू बैठ के माथा पर हाथ धर के सोचोगे तो काम थोड़ी हो जाएगा, वो तो नू का नू पड़ा रहेगा। देख, कोई राय देण तो अच्छा, लेक्चर देण लग रही है। तो और के कहूँ, काम करवा दूँ जाके ऑफिस में ना? मेरा कराती जब बनता हो तो मैं तो चाल पड़ूंगी। ना, काम तो मन्ने करना पड़ेगा। फिर? खामखा डांट दी गुड़िया। जाके उन्हें मना लो, ठीक है, नहीं वा रोवेगी। वो तो मन्ने बेरा है, मेरा मना ते मानेगी वा। और आज तो डांट मार दी, आगे तै ना मार दियो, बता दी है। गलती होगी। अरे सुने। हाँ। वो माँ भी कह रही थी, तो मैं जा आऊँ के गाँव कानी? ये चार दिन पहले तो गई थी। कित गई थी? कई दिन हो गए माता ने, नू करियो खड़े खड़े मिला लियो। जा आवांगा, रात जावांगा। आजा बेटा। देखा? सॉरी, ठीक है, गुस्से गुस्से में लग गया। अच्छा। मामा के घर पे चलेगी? हाँ। नानी के पास? हाँ। ले, जब तक तैयार हो ना मम्मी, देख ले। देख ले नहीं, काम कर ले वो बेटी। अरे वो काम ही तो करेगी, जब ही तो कहा देख ले। आधी सू दिन दी, रात दिन दी, बालकां ने बिगाड़ के छोड़ेगी इसकी। आदत इनने खराब कर रखी मेरी। इनने खराब कर रखी है। और के, कब ऑफिस में, कब इनने, कब तन्ने। मैं तो अपनी हरियाणवी बोलूँ हूँ। चल ठीक सै। कर लियो मैं तैयारी। तेरे के दिक्कत होगी? मेरे के होता कि मैं ना हो रहा। के बेरा इस तरह नु गोड्यां के ऊपर हाथ नहीं बैठी है। कि मैं नू ही बैठी थी मैं तो। तुम कित गए थे? तहसील में गया था। गरीब आदमी का कोई साथी कोनी। के बात? के? ना बण्या काम? साबत गाम नै बीमा मिली, आपणे तो कन्नी कोनी आ री। न्यू ले थारे तो गिरदौरी होगी कोनी। ये मसां से तहसील में पटवारी पाया सै, उसनै वो कागज दे के आया हूँ। माँ जी, हमने कितना खोट कर दिया, म्हारा भी हो रहा नुकसान है। फेर इब काम बण्या अक ना बण्या? बाहर आले कामां नै तो अपने आप संभाल लूंगा मैं, लेकिन थारे पे ये ढूंढ आले काम कोनी संभाले जांदे। मन्नै इसा ढंग दिखै सै कि मन्नै थारले लत्ते पहर के मन्नै संभालने पड़ेंगे। के काम ना करया, के रह गया इब? इस माँ का बुद्धि में कोनी बड़दी के बात है? के बात? अरे थोड़ी बहुत तू भी समझा दिया कर इसनै, कह दिया कर। बात के होगी, न्यू तो बताओ। उस बाबे का बढ़िया जलूस तारया है जमा। इतनी माटी कूटी है बेचारी की। अरे उसके ऊपर पहलां ए दुखां का भतेरा पहाड़ पड़ रहा है। कोमल जीजी की गैल भी न्यू ए? और के, कुएं पर जा रही थी, बताओ ने। माँ की भी। जो मुंह में आई है नी, वही गाल दुफड़े बके हैं, बता के मतलब होया? जीजी जीजी सै ना, ऐड़े भी घर में भी बालकां गैल भेदभाव करण लाग रही है माँ। के हो गया? वही हर बार की बात, वो छोरी की थाली में ठा ठा के सामान उसनै दे दे प्रतीक नै, "खा ले बेटा, तू खा ले, तू सेहत बणा।" न्यू बेरा वो छोरी दवाई लेवै, दूध भी ना पीण दिया उस ताईं, न्यू बोली लस्सी गैल खा ले। फिर तू काहे नहीं दे रहे? हाँ, जण मेरी बात मानै है माँ तो ना। सारी जिंदगी का छापा हो गया यो, न्यू ए भुगतणा पड़ेगा मन्नै दिखै ढंग है। और मन्नै कोई इनको कदम ठा लिया ना, फिर मैं पाछै नहीं हटूंगा। फिर कद कदम ठाओगे थम? जब इस घर के माणस मर जाएंगे जब? इस घर में काय माणस बच रहे हैं? एक मैं होगा, और मन्नै चौगरदन की टेंशन है, कै दिन जीऊंगा मैं? तो बेफालतू की टेंशन क्यों लिया करो थम? इस माँ तै समझा दो कि समझ जा तो। माँ समझ ले, उड़ै बारणै बैठी लाग रही है, उड़ै तमन्ना तै बात करण। जीजी तै बात करे थी? आजा, आजा। हाँ तो फिर अच्छी बात है ना, जीजी नै आ जाण दो, के बेरा जीजी समझावे तो माँ के पल्ले की बात पड़ ए जावे। हाँ, बढ़िया समझावेगी वा, अर उसकी या मान लेगी। क्यों, जीजी तै मैं बताऊंगी सारी बात, इस घर में के होण लाग रहा है, के ना। तू तो इस तरीके तै बतावेगी जणू आड़ै इस घर में रह के कोनी गई थी, सारी बातां बेरा है। वो छोरी गैल इसी इसी दो बात कर देंदी, दो दो तीन तीन दिन तो रोटी कोनी खाण दे मन्नै घर। जीजी गैल भी न्यू ए करया करती। करड़ा काम कर रखा था, वा तो हाथ जोड़ै थी न्यू सांझ सवेरे, अक मेरा कुकर नुकर रिश्ता कर दो, इस घर तै टोर दो मन्नै। खुद की छोरी गैल भी न्यू करे, न्यू कौन करया करे? इब तेरी छोरी के इसकी किमे लगदी कोनी, पोती लागै है ना? हाँ तो? फिर इसमें दो बात क्यों करे है? के सांग है यो, क्यों करे है माँ ये सब? खानदानी रिवाज सै। अपणी जो पड़दादी थी ना, उसनै माँ की गेल करी, ये माँ थारी गेल्यां करण लाग रही है, अर थम ए अगलियां गेल्यां करी जाइयो। रिवाज वाज कुछ कोन्या, जे थम कह दो ना तो माँ किमे भी ना करे। हाँ, मन्नै कह के करवा रख्या काम चलो यो, तो ही मेरे सर पर चढ़ जा। तो के चाहो थम? मैं किस तै कहूँ, न्यू बता दो ना मन्नै। तो सुहागां आला जोड़ा काढ ले भीतर तै, फांसी घाल जांगा मैं, टंटा ही मिट जाएगा। हाँ, मरणा मंजूर सै, पर माँ के सामने बोल के जावे, माँ के आगे जुबान ना पाटे थारी। तेरी तो जुबान पाटदी होगी, तू कह दे ना। और सास बहू तो लड़ी भी जाया करे हैं, मैं लिकड़ जाऊंगा कान बोच के बाहर। सही बात सै, सारे निकल जाओ इस घर तै। और माँ, सब ठीक है? ए कती ठीक सूं। तू भी, तन्नै न्यू बेरा लाग जा ना, जब अगाऊ ही पूछ ले है। थमनै देख के तो और भी ठीक, मेरे तो चा चढ़ रहा था, आज घर भरया भरया लागेगा। अच्छा भाई यार गिज्जा। राम राम बुआ। राम राम बेटा। राम राम बुआ। ठीक सै के? आगी बेटा, ठीक सै के? और भाभी ठीक सै? हाँ, ठीक ठाक, तै बता। मैं भी ठीक। ठीक सै के तू? मुन्ना गिज्जा की? या पागल होगी, या अपनी बेबे तै मिलेगी। राम राम। ठीक हो? ले। हाँ जी, ठीक है। चलो। आ जाओ ना, बैठ जाओ। क्यों खड़े सो? मैं पाणी ले आऊं। ठीक। ए, तू चा बना दे तावली सी। ले आऊं माँ। तावल कर, अर वो भुजिया बिस्कुट धरी वा भी घाल लिए। जीजी, थम बैठो, तमन्ना जीजी से बात करो, चाय मैं बना के ले आऊँ। ठीक है। बढ़िया बना के लाइए, बड़ी ही। बढ़िया, ये दोनों की बने हैं, या भी एक बात है। देखो, ये सही सै। हेलो भाभी। और तमन्ना? ले रे भाई। ठीक सै। और बेटा प्रतीक, तेरी पढ़ाई किसी चल रही है? ठीक चल रही फूफा। पढ़ने में बहुत होशियार सै प्रतीक बेटा। वो तो नंबर आएगा जब बेरा लगेगा, कितना होशियार सै, कितना क ना। ठीक सै बुआ, देख लियो। देख लेंगे, आड़े ही रवांगे। ठीक सै तो। तमन्ना, घणे घणे दिन में चक्कर मारे, के बात? किमे ना, बस घर का काम हो जा है, और फिर माँ का थमने बेरा ही है, बूढ़ी है, उसका भी ध्यान रखना पड़े है। हाँ, या तो सही, सासू की सेवा करनी चाहिए। फिर आज भी हम खड़े खड़े आए हाँ, मखा ले भागते भागते। तोड़ दे बेटा, दाऊ। फिर की थोड़ी उठण बैठण की जगह छोड़ दो और पी के उरे सरकाई दी नीचे नहीं है। भाई राम राम। राम राम बे, ठीक सै? हाँ, बढ़िया। ये प्रतीक, यो तू आया जब उठ गया ना, लिए बैठा था ट्रेन। कोई बात ना। मन्ने के बेरा ताऊ आके बैठ गए इस पे। दरिया भीतर है। घणा ना बोल्या कर छोरा। छोरे ने क्यों कहो सो तम सारे? इसने कोनी कहंदा कोई भी, पैर टेक दिया इसने। तो माँ उसकी गलती थी, जा मारी कह्या उसती। बस, बस। भाभी, और ठीक ठाक हो जी? हाँ, मौज में, थम बताओ। बस बढ़िया। भीतर ही बतला ल्यां हम तो, थम बैठो। चल। आ जा बाबू। ए, चा उरे पुचा दियो, कदे बात बात्यां में हमने भूल जाओ। ठीक सै माँ। हाँ बेटा, थारा काम किसा चल रहा है? मेरा काम बढ़िया चल रहा है। थारली माँ ने जाड्ड तो बसाए राखियो। के बात, उदास क्यां तै हो? कुछ ना तमन्ना, बस नुए। नू तो बात कोन्या, बाहर भी मन्ने फेस देख्या था कि मैं अजीब ढाल तै हो रहा था। कोई बात सै के? हाँ जीजी, ना। बात तो सही है जीजी। कद तक बात छुपाओगी थम? के बात सै? इसी कोई बात कोनी, ये तो पागल सै। तेरे ती देख के ने तेरे भाई की याद आ गई बेटा। फिर मेरे को देख कर, चलो, हो जाया करै नू, भाई की मेरी शक्ल मिल्या करती, पर उल्टा थोड़ी आ जाएगा रोया तै, अर ना उदास होया तै। अर जे और किमे बात सै, तो थम मन्ने बता सको हो। और कोई बात कोनी। तू बता, घर परिवार में सारे ठीक है ना? हाँ, सब बढ़िया। सासू है, सेवा पाणी कर देऊँ हूँ उसकी। अर गुड़िया का थमने बेरा ही है, स्कूल में जावे है, अर ये अपना ऑफिस में चले जावे हैं। सारा दिन ठाली पड़ी रहूँ, मन भी ना लागे। सही है तमन्ना, अपनी सासू की सेवा करया कर। बेरा है, उनकी सेवा करेगी ना, तो तन्ने आशीर्वाद मिलता है। ले, दोनों एड़े बैठ गए, फिर माँ रोला करेगी। मैं चाय बना दूँ? हाँ, जल्दी बना दे। माँ क्यों रोला करेगी? तमन्ना, तन्ने के बेरा कोनी माँ की आदत का। उसने एक भी काम लेट पसंद कोन्या। अरे तो वे बात तो बहुत पहले की थी, इब तो टाइम बीत लिया, सब किमे बदल गया होगा। कई बार इंसान बूढ़ा हो जाया करे, पर उसकी आदत ना जाया करे। पर ठीक सै, इब हमने भी आदत पड़ ली, जेड़ा 1 घंटे का काम हो ना, हम 30 मिनट में खत्म करां हाँ। यह बात मेरे देवर ने समझा रखी है मेरे ते। एक बात और पूछूं भाभी फिर? हाँ, बूझ। के माँ इब भी छोरा छोरी में फर्क करे है? इसी कोई बात कोन्या, हाथे टेंशन नहीं लागी। अच्छा न्यू कर, न्यू बता, चा गेली के खावेगी तू? किमे ना, मन्ने बेरा है आप मेरी बात काटण लाग रहे हो, यो तो मेरी बात का जवाब कोनी होया। तै ना तमन्ना, इस घर की छोरी नी, वकील होणी चाहिए थी। बेरा नी कितना के केस लड़ देंदी इब तक तो। क्यों भाभी, इतनी तो समझ सै ही मन्ने। आँख कुछ कहण लाग रही है अर जुबान कुछ, अर चेहरा, चेहरा तो हकीकत बयान करण लाग रहा है। बालक कोन्या रह रही मैं, सब किमे समझ में आवे मेरे। देख तमन्ना, हम इस घर में ब्याह के आ रहे हाँ, जिसा भी टाइम है हम काट लेवांगे, कोई दिक्कत कोन्या। क्यों काटना सै, वही तो मैं कहूँ, दाऊ राजी खुशी रहो, जो भगवान ने करना था वो तो दिया करे, इब कम से कम रहो तो अच्छी ढाल। फिर एक बात बता, करां तो करां के? माँ ने समझावां? हाँ। जो कदे समझे ए कोनी। क्यों ना समझेगी? आज तक कदे समझी है? मैं करूंगी माँ तै बात। तमन्ना, ऐसा है, देख तू आई है, हंसी खुशी रह। मैं नहीं चाहती कि तेरे आने की वजह ते इस घर में कोई भी बात तेरे ऊपर आवे, क्योंकि देख घर में लड़ाई होवेगी तो वा ए बात होवेगी कि ये छोरी मेरा भी घर है। बेरा हमने इस बात का, जदे कहूँ हूँ, हंसी खुशी आई है और हंसी खुशी विदा हो तू, ठीक है ना? बाकी हम अपना आप देख लेवांगे। हर देख, मैं जाकर संभालूं, के करण लाग रही पूनम। क्यों मुतर रहा है? के ज्ञान करेगी? तेरी मर्जी, छोड़ के आया था, इब छोड़ के आया हूँ तो 10-15 दिन बिना ल्याए ना जा। 10-15 दिन? दिमाग खराब सै के? स्कूल में कोनी जाओगी? अर मन्ने हाँ भरी थी, भाई भी था अर माँ थी उड़े, इब और के करती, नाट जाऊंगी उनके सामने। अच्छा, फिर उनके सामने मैं नाट जाऊं? नाट जाते, कह देते स्कूल में जावे है, पढ़ाई थी कह है। इब बेरा है छोरी ने कितना काम हो जाएगा, एक दो दिन छोड़ांगे जब भी, और मेरा कोई जी लागे ना। तो या चीज पहले सोचनी थी तने। के काम करूँ, क्यां के सहारे लागूं? वा तो सारा दिन काम बताया रखा करती, मम्मी ये, मम्मी वो। इब रे आए हाँ जब के नू ही बैठे हाँ, किमे काम ए कोनी। काम भी बालकां गेल्या ही होया करे, अर मन भी बालकां गेल्या लाग्या करे घर में। फिर तू के सोचे है, मेरा जी लग रहा है? तो जाओ, ले आओ। अरे पागल हो रही के? एक रात तो डटण दे, आता जाता ले आऊंगा। आता जाता ना, लेणी है छोरी, काल जाके अपणी ले आइयो। देख भागवान, मेरी हिम्मत कोनी, तेरे भाई धोरै फोन कर दे, वो छोड़ जाएगा। अपणा तो बार बार भूंडा ना हो जा रिश्तेदारां के। ठीक सै, कर दूंगी मैं आपे फोन। अलबत्त तो मेरी बेटी का आ लेगा फोन, उसका जी ना लागे मेरे बिना, और ना उसने नींद आओगी। कदे रात नै उनका जीणा हराम कर दे। सही सै, फिर आप छोड़ के जावांगे। फिर तो ठीक हो जाएगा। के करूँ इब, के बनाऊँ? मेरा दिमाग ना खा ले, खाणी चीज तो बनाणी पड़ेगी। एक काम करूँ सूं, मैं घेर कानी जाके आऊँ। फिर बाद में नू मत कह दिए, खिचड़ी की सीटी मरवाऊँ हूँ, रोटी पोण की आसंग कोनी मेरी। बना दूंगी, दो टूक घाल दूंगी, मन्ने तो ऊँ भी भूख कोनी। दो टूक, मैं कुत्ता हूँ? कि मैं भी। Stone, paper, scissor. दोनों आगे तोड़ दिया ने। Stone, paper, scissor. हाँ, मैंने भी काट दिया। Stone, paper, scissor. दादी, मेरे को देना। दादी, नानी, मेरे को देना। ले रे। मैं कोन खांदा ये कुत्ते आले बिस्कुट। अरे खा ले, खा ले। मन्ने कोनी अच्छे लागदे, फेंक दे इन्ने। क्यां खातर फेंक दे? खा ले, किमें जान आ जाएगी नी, ये छोरी इब खा जाएगी खोस के ने। तू ले, तेरी खातर ले आई हूँ मैं। इन्हें दे दे, मैं कोन खाऊं। बावला हो रहा के तू? अरे नोए छोरी। ले, खा ले। दादी, मैं कोनी खाऊं, ना धक्का करे मेरे गेली। दूध ले आऊं सूं घाल के, उसमें डबो डबो खा ले। जी मन्ने खाणे ही कोनी। बावला हो रहा के तू? मैं तो न्यू कहूं खा ले, खा ले, मेरे खाणे कोनी। मुंह देखिए, चिकला सा लिकड़ आया। मैं तो सत्संग में गई थी, एक पैकेट ले आई हूँ। जे इन छोरियां ती देणे होंदे तो तीन ले आऊं। ले। ले दादी, तू कोन माने। उरन देख, किम्मे दिख जो चाहे, लपर लपर जीभ चाले सै। कित जागी बिस्कुट खा के ने, हैं? तने देख देख या और सीख जाएगी बिस्कुट खाण। दो दो पैकेट कित तै ल्याऊंगी मैं रोज के? ये छोरे खातर ल्याई थी मैं एक, जी देण हो रही दोनों जणी। सांस मारो सो, ये तो पहले कोन खांदा। ये ले आज। खांदा तो खा ले, नी मैं धरूं, तड़के ने खा लिए। दादी, इन छोरियां ने दे दो। क्यां खातर दे दूं इन छोरियां ने? बिस्कुट ल्याई तेरी खातर मैं, तू खांदा कोनी, धर दूंगी, तड़के ने खा लिए चा गेल। चलो, खेलांगे आप ही, हैं? हमें नहीं खेलना, नानी हमेशा ऐसे ही करती है, हमें कुछ खाने को भी नहीं देती, रोटी भी बिना घी के ही दे देती है, सूखी दे देती हैं। कोई बात नहीं। मुझे भी ऐसे ही लगता है। कोई बात ना बेबे, इसी है दादी। दो चार नींबू तोड़ ल्यूँ, बाबू खातर मीठा पाणी बना दूंगी। पर यो भी हरा सा ही है। पीलेगा, थोड़े थोड़े हो रहे सै के वा। हाय, इसका अच्छी भूंडी, इसका पेड़ा का सिर पै खड़ी हो जा तू। तने न्यू भी बेरा सै के लुगाई जात फलदार पेड़ा धोरे ना आया करे। तो माँ, मैं के हो गया? मैं नहा धो के आ रही हूँ। हाँ, तू तो नहा धो के आ रही है, नहा धो के तू मेरे पाछे भी पड़ गई, दिखा ढंग मने। माँ, इसी कोई बात कोन्या। मेरा पैंडा कद छोड़ेगी? इस चौगरदे माणस देखण लाग रहे। तू न्यू चाहवे के मैं तेरा जुलूस काढूं अड़े? तो माँ, कुछ बात भी हुई होगी, बता। तने कोन बेरा? हाँ? माँ, एक बात बताओ, इसा मन्ने के कसूर कर रखा है? ऊंची बोल, ऊंची बोल। हाँ, के कही उस छोरी तई? वा एक बार आई जब राजी बोली थी, तमन्ना चली ए गई, हटके मेरे गेले बोली नहीं वा। के कहा है? माँ। के कही उससे, बताइए। मन्ने सच में कुछ कोनी कही माँ उससे। माँ, छोड़ दे। तोड़ के दूसरा हाथ में दे दूंगी। आज मेरी छोरी का मेरी आगे पाछे उल्टी सीधी लाई है तो। माँ, मैं सच बताऊं हूँ, मन्ने तमन्ना आगे कुछ ना कही सै, पर एक बात जरूर कहना चाहूँ हूँ। तमन्ना की छोरी आ रही है ना, उसने ढंग से रखा करो, वा बालक सै। अच्छा, तू सिखाओगी मने ढंग से रखना, हैं? तू मने न्यू सिखाओगी के अक छोरियां ने कुकर रखा करे, छोरां ने कुकर रखा करे? तो माँ, एक बात तो बता, कद तक तू भेदभाव कर? बोल, भेदभाव मैं करूँ सूं, अक तू करे है मेरे में? मन्ने बेरा सै छोरियां ने कुकर रखा करे अर छोरां ने कुकर रखा करे। तेरी माँ ने तू राखी होगी खुले हाथे, जिबे दिखा कोनी काटड़ी सी पड़ रही। माँ, एक बात बताऊं, कन्या का जी दुखाया होया ना, आगा आवेगा। मेरा आगा होगा ना, उसते मैं टल के लिकड़ूं या उसका ऊपर को लिकड़ूं, वो मेरा काम सै। पर तन्ने आज मैं सही करके छोड़ूंगी, तू माने कोनी न्यू। माँ, मैं नींबू तोड़ ल्याऊँ हूँ। मैं तन्ने इसे भटूरे तुड़वाऊंगी, समझ में कोनी आवे तेरे। मैं न्यू चाहूँ ना, अक तेरा गाल में जुलूस ना लिकड़े, पर तू न्यू चाहवे है, अक मन्ने बदनाम कर दे, अक मेरी सासू मन्ने गाल में कलेश करे है। उस दिन ओड़ै कुएं पे भी लोग देखैं थे तमाशे, अर तू ओड़ै जाके नै बत्ते मारे। माँ, इसी कोई बात कोनी, वा तमन्ना आली छोरी आ रही है ना। वो मेरी छोरी की छोरी सै, अर मैं क्यूकर राखूंगी उसनै डिगल्या गन? मन्नै कह दिया, छोरियां तै नफरत है, बिगाना धन हो सै छोरी। तो ठीक सै बेटा, मैं तेरी मम्मा आण लाग रहा हाँ। रोण क्यों लाग रही है? हाँ, तू ध्यान रखिए अपना, आऊँ मैं थोड़ी देर में, ठीक सै? ठीक, परां नै हो ल्यो ना। देखिए, कितनी बार कह दी, अन मोड्या का इलाज कर दो। निरी तो बीट करे हैं और निरी पाख बखेरे हैं। अन सौदा ना बाद में आके डमाल लिए। बाबू का फोन आया है, वो रोण लाग रही है। रोण क्यों लाग रही है? मन ना लाग्या ना उसका? बेरा कोनी मन ना लाग्या, के बताओ, नू कहे नानी बेर ने भेदभाव करती रहे है, म्हारे तै किमे खाण ने ना देवे, ये सब कुछ बता रही थी। समझ गई मैं। अर भाभी हर भी मन्नै या बात बताणा चाहो थी। अर मैंने सोची माँ बदल गई होगी, पर माँ उसा की उसी है, माँ ना बदले। मतलब? मतलब के, जब मैं छोटी थी तो शुरू तै छोरा छोरी में फर्क राख्या। मन्नै भुंडा खाण नै दिया, भाई हर नै आच्छा खाण नै दिया। मेरे तै पढ़ाई कोन्या, उन तै पढ़ाई लिखाई सब किमी करवाई। मन्नै एक लोअर टी शर्ट में पूरी साल निकाल दी। भाइयां खातर हर 2 महीना में कपड़े आ जाया करते, ब्याह शादी में वे जाया करते, हम किते जाया ना करते। और मन्नै भाभी का फेस देख के उससे भी पूछण की कोशिश करी, कुछ ना कुछ तो बात सै, लेकिन वा बात पलट गई। इब माँ अपनी दोहिती गेले नू बात करण लाग रही है, तो इसका मतलब तो यो ही हो गया ना स्याणा, छोरा छोरी में फर्क आज भी है। अर बहुत बड़ी गलती करी है आपां नै छोड़ के छोरी उठै। नू कर, गेट लगा। चलो। इसी रिश्तेदारी में फूकूंगा मेरी छोरी नै जो तंग रखे। बाइक तो निकाल दो। प्लाट में खड़ी है, चल। माँ। तमन्ना जीजी, राम राम जीजी। तमन्ना। बाबू। तमन्ना। बाबू। ये क्या बात होगी? तमन्ना। आजा। हैं? क्या हो गया जीजी? क्या बात होगी? ठीक सै बेटा तू? हाँ। ये छोरी ठीक सै, के बात होगी तमन्ना? तू रहण दे माँ, घणी स्याणी ना बणे, मन्नै सारा बेरा है, इसने फोन करके सारी बता दी अपने बाप ताई। ए, के कर दिया छोरी? बाबू, के कहा बेटा? बस माँ रहण दे, यो झूठा एज ना दिखावे। राम राम बुआ। राम राम। तमन्ना। बात का तो थम सारया नै बेरा है, बस वाही बात हो रही है, एक दूसरा तै लकोण लाग रहे हो। अरे इतनी इतनी दो बात करे आखिरी के, वो कानी ना देखे। या ए सै अपणे बिघन की खाट। या क्यों सै बिघन की खाट? तो तू सै। के कही है ये? माँ, मन्नै कुछ कोनी कही। मेरे तै बात कर, मैं बात करण लाग रही हूँ ना। बेटी, तू तो मेरी बेटी है, तन्नै तो सारा बेरा है। मैं बालकां नै आच्छी ढाल राखूं। मन्नै सारा बेरा है, तन्नै कितना हेज सै अर कितना कोनी। आड़े ही रह के गई हूँ मैं, मन्नै सब क्यां का बेरा है, मन्नै मत ना सिखा माँ। अरे मन्नै तो बर्दाश्त कर ली, कोई बात ना, मैं नू सोची ले दिमाग इसा ही है, टाइम का अनुसार बदल जाएगी, पर तू तो बदलण का नाम भी ना लेती। ये तो मन्नै करया के है? मैं समझ तो उस दिन गई थी जिस दिन ये दोनों उदास हो रही थी, सारी चीज थी। देख के मीठी बना ही बे। तू इस कानी चाई ले लेके भाजण लाग रही माँ, तू अपना भीतरला में भी झांक ले, कड़िया कसर ना छोड़िए तू। अरे मन्नै करया के इसा, मेरे समझ में कोनी आंदी। एक बात सै, थम पहली औलाद देखी जो माँ पे उंगली ठावे है, वो बिना कसूर होंदे हुए। माँ, आंगली ना ठाई, इस छोरी ठाई है, जिसनै सही गलत की समझ भी कोनी। बेटी, तू उरा, मन्नै के कही? दूर रह माँ, तमन्ना कोनी या, मेरी छोरी है। बेटी, तू तो मेरी है। हाँ, तेरी हूँ, जब तो मन्नै बेरा है, अक तू कर सके ये काम है। जब तन्नै मेरे अर भाई गेले यही दो बातबाजी करी, तो इन बालकां गेले करण में तेरा के जा है? इब तो बदल जा माँ, टाइम बदल रहा है। कोनी बदले, नू की नू जागी। दो बात क्या होती बेटी, मन्नै तो न्यू ए सोचा, यो एक जीवाक सै इस घर का चिराग, किमे खा पी के यो उभर जाएगा, और छोरी तो और ये कुरड़ी का ये कुरड़ी माथे ठा कै ले आ रहा। एक बात बताऊं के माँ, रोटी खांदे नै छोरी नै ठा दी, तू गदर देनी चीज लेके दे देगी। और यो टिंगर संतर कन पहलवान हो गया, तेरे सिर में बांगड़ मारेगा, कदे घणी स्याणी बण दियो ना। अर माँ, आज तक तो मैं भी कदे ना बोली थी, लेकिन आज जरूर बोलूंगी। एक बात बता, के कसर छोड़ी हमने तेरी सेवा करण में? कम से कम इस बुढ़ापे में जाके बदल जाती। गिन्नू गेली तन्नै हमेशा तीन पाँच राखी, लेकिन इब बर्दाश्त कोनी होई जब इस छोरी गेली करी। और तै लेवे मेरे गदड़ गदड़ मार देवे। मैं किसे की औलाद कोन थी के? नू रोया तै पार कोनी पड़े भाभी, अपना बोरिया बिस्तर बांध और छोड़ छाड़ के चले जाओ, एकली ने रहण दो अड़े। क्यों? क्यों? तू देख के तो राजी कोनी किसे ने, तेरे कोई सुहांदा तो कोनी। मैं रह जांगा अड़े। सही कहवे माँ, काल ने जब मेरे बालक होंगे, तू तो उनमें भी भेदभाव करेगी फिर। करेगी, अर के बेरा मार भी दे, वो जब तक तो घणी बदल जाएगी। बेटी, कम से कम तू तो ना बोल इसे बोल। ए माँ, तने मेरी छोरी ना छोड़ी तो मैं क्यों ना बोलूंगी? अरे बेबे, एक बात बताऊं के तने, गलती सै इन दोनुआं की। ये बहू वाला रूप में आई ए कोनी अड़े। भाई। जब तो बहू वाला रूप में आई होंदी ना, तो माँ की इतनी हिम्मत ए कोनी थी। मेरी बात सुनो, मैं तो इस घर में आगा तै आऊं ना, जै थमने मिलना हो बाहण तै और राखी बंधवानी हो तो आ जियो, ना तो मेरा आदमी आवे ना मेरी छोरी आवे। मेरी बात सुन। ये दो जोड़े हाथ। ना। देख, माँ की तो उम्र ली जाए, या तो 5 साल की, 10 साल की थी, जी लेगी अपनी। आपन रहे ना बे, अब लंबे टाइम तक आना जाना रखना पड़ेगा। तेरा भाई ने किमे कहा, तेरी भाभी ने किमे कहा तो बता। अरे तो भाई, इसा माहौल में आवे कुण गा, बालकां पे के असर पड़ेगा? बेटा, न्यू के कहण लाग रहे तम? तेरे धोरे आवे, अपनी माँ धोरे ना आवे बेटी, या के हो सके? भाभी, वो छोरी ने मेरी गेल्यां भेज दे, पाल पोस के बड्डी कर दूंगी, ब्याहण जोगी होगी तो तू नू कहवे मेरी का ब्याह कर दे, तो मैं ब्याह भी कर दूंगी, नू कहवे मेरी ने मैं आप पे ब्याहूंगी, तो तू ब्याह लिए। बेटा, तम समझाओ ना तमन्ना ने, या किसी बात करण लाग रही। माँ ठीक ए तो कहण लाग रही है या। आ टेम रहते सुधर जाएगी ना, तो बहुत बड़ी बात है, नहीं तो परिवार बिखरता टेम ना लागे। दादी नमस्ते। नमस्ते बेटा। दादी, मेरे को भी अपने साथ ले चलोगे? मेरे को दादी। ना बेटी, मैं तेरे दादी भी मेरे को। ना बेटी, दादी बुरी लागे है ना, आपां अलग मकान ले लेंगे, उड़ै रह्या करांगे, ठीक सै? दादी ने उड़ै रखां कोन, दादी उरै रह जागी। ना भाई प्रदीप, किसी बात करे, मैं इस उम्र में एकली रह सकूं के? हाँ? लक्षण तो तेरे ये सै। राजी खुशी रहिए दाऊ माँ, अच्छा खाइए, अच्छा पहरिए। बेटी। बेटी के, मैं तो नू कहूं भाभी, बालक ही ना पैदा करिए। क्यों बिरान माटी करे बेचारा ने, जाम जाम क्यां तै गेरे। तम इसा ना करो मेरे गेले, मैं आगे तै किसे छोरी ने कुछ ना कहूँ। छोरी की बात कोनी, तू भाई तो मत ना करे, तू किमे तो सोच ले। तमन्ना। तमन्ना बेटी। नू घर तै ना जावे, तेरे आगे मैं हाथ जोड़ू हूँ, माँ की तरफ तै मैं माफी मांगू हूँ। अर माँ, तन्ने छोड़ के मैं किते कोनी जाऊं। जी, आप कै दिन हाथ जोड़ोगे? नू बताओ ना, काम चल जाएगा ना? इब भी भाभी, इब भी नू कहे किते कोनी जाऊं। कोई बात ना, हो जाया करे कई बार बड्डे तै गलती, हर बार बड्डे माफ करया करे ने, तो हम भी तो माफ कर सकां छोटे होकर ने। माफ कर दे तमन्ना, माँ देख रोण लाग रही है, तू एक बार माँ की आंखां के आंसू देख। भाभी, सारी जिंदगी हम भी रोए हाँ, जी तो घणा ही बळे है। अब देख माँ रोण लाग रही है, पर सच्ची बताऊं, हाथ ना उठते आंसू पूंछण खातर। बालकां कानी देख के ना जी बळे है। हाँ कि एक माँ इतनी कट्टर क्यूकर हो सके है? पर फेर भी बदल जाएगी तो ठीक सै, ना तो थमने तो भुगतणी सही। क्यों, हमने तो घणी बुरी बुरी कह ली, जद्दे थम इसका अपने इस करो हो, साथ देओ हो, तो म्हारा तो बोलण का कोई फायदा ही ना है। माँ, तू रोवे ना। देख। बेटी, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे गेले बहुत बुरा बर्ताव करया है। कुआ जोड़े एक भी ना छोड़्या, जड़ै मिली उड़ै तेरे थप्पड़ मारे। कोई बात ना माँ। तू मन्ने अपना तेरे ना माँ, क्यों पाप में गाळण लाग रही सै? अरे मैं तो तेरी बेटी हूँ। देख, तमन्ना ना मत जाण देवे। न्यू कह्या करे, बेटी घर तै रूस के चली जावे ने, तो लक्ष्मी चली जावे है। तमन्ना, बेटी, एक मौका दे दे अपनी माँ ने। मैं कदे शिकायत का मौका ना दूंगा। जितनी मेरी उम्र रह रही है ना। देवर, समझा ने। माँ, एक बार छोरी कानी देख, सब किमे समझ में आ जाएगा अपना आप पे। मैं तो नू ही कहूँ हूँ, छोड़ दे ये दो बात करनी, ना तो बालक मरे ही पैंडा छूटेगा। ना बेटी, मैं कदे भी तो बात ना करूँ, छोरा मर छोरी। बस तम मन्ने एक बार माफ कर दे। माँ तो माफे सै। हम तो किमे ना कहंदे। आच्छी ढाल राख परिवार ने, बाबू जाए पाछे तेरे ऊपर जिम्मेवारी थी सारी। अर फिर राम ने मेरे तै तो भाई भी खोस लिया।